রামায় রামচন্দ্রায় রামভদ্রায় মেধসে রঘুনাথায় নাথায় সীতায় পতেয় নম। জয় সীতারাম, জয় হনুমান। হনুমানজির আজ এমন একটি শক্তিশালী মন্ত্র সম্পর্কে বলবো যা খুবই লাভদায়ক। হনুমানজির এই অলৌকিক মন্ত্র মাত্র 5 মিনিট শ্রবণ করুন, আপনার জীবনের সকল বাধা বিপত্তি কেটে যাবে। আপনার জীবনে আসবে খুব বড় সুখবর। এই মন্ত্র যতজনই পাঠ করেছে বা শ্রবণ করেছে তাদের জীবনে ভালো কিছুই ঘটেছে। আপনিও এই মন্ত্র শ্রবণ করুন, পাঠ করুন, আপনার সকল ইচ্ছে পূরণ করবেন শ্রী বজরংবলী হনুমান। আপনি যদি হনুমানজির ভক্ত হয়ে থাকেন তাহলে অবশ্যই ভিডিওটি একটি লাইক করে দিবেন এবং আপনার প্রিয়জনদের সাথে শেয়ার করে দিবেন। এই হনুমান মন্ত্র শুধু একবার নয়, প্রত্যেক দিন আপনি যদি পাঠ করতে পারেন বা শ্রবণ করতে পারেন, আপনার মধ্যে দৈব শক্তির উদয় ঘটবে, অর্থাৎ আপনার মধ্যে পজিটিভিটি বাড়বে এবং আপনি সকল কাজে সফল হবেন। আপনার চারিদিকে আপনি বুঝতে পারবেন যে একটা পজিটিভিটি কাজ করছে। আপনার কথায় পাওয়ার আসবে, অর্থাৎ আপনি যাই বলবেন সেটাই সিদ্ধ হবে। আপনি যেখানে যেরকম বিজনেস ডিলেই যান না কেন, সেই ডিল আপনি কনফার্ম করে আসতে পারবেন। মানুষজন আপনার কথায় গুরুত্ব দিবে, আপনার সফলতার পথ প্রশস্ত হবে। এই হনুমান মন্ত্র আপনার জীবন বদলে দিতে পারে। তাই অবশ্যই আজকে এই হনুমান মন্ত্র 5 মিনিট হলেও শ্রবণ করুন এবং রোজ পাঠ করার চেষ্টা করুন। জয় হনুমানজি। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায় সুখম কুরু ফট সাহা। ওম নমো হনুমতে ভয় ভঞ্জনায়
सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय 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 सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ
नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय
सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ
नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा। ॐ नमो हनुमते भयभञ्जनाय सुखं कुरु फट् स्वाहा।